संगवारी हो, फाइनली मैं अपन भांचा के शादी में मैं आ गे हंव, मोर भांचा यहाँ, तो आप मन देख सकत हव। अभी मोर भांचा से नहीं मिला, थोड़ा देर में मिलाहूँ आप मन ला। अउ सब झन आ गे मस्त, दीदी अभी एती सब झन आ गे संगवारी, मस्त ससुराल कति के भी मन ह, अब हमू मन आ गे हवन। अब एती अभी थोड़ा टाइम हेवय, तैयारी चलत हेवय अभी हल्दी वल्दी के, अभी तैयारी होय नहीं हवय। अभी एती दीदी मन सब झन हवय, ओ दे अभी खाना वाना के साथ साथ चलत हे। खाना वाना के साथ साथ। चौक पूरा संगवारी हो, अभी तेल हल्दी चढ़ही तेखर बर। कैसी आलू? ओजस। ओजस शर्मावत हे भाई। हाँ, सरक नहीं रहा। तबियत नहीं सरकत। अच्छा, हाँ। बेसन असन लगत हे भाई। बेसन नहीं, चावल आटा नहीं होही ना, ओखर वजह से। ले, कुछ नहीं होय, हाँ, कुछ नहीं होय, कुछ नहीं होय, कुछ नहीं होय। अभी अब तेल हल्दी चढ़ाए बर संगवारी हो चौक पूरत हेवय अभी सुवासिन मन ह। कोन हरे सुवासिन? पल्लवी हे? पल्लवी, ए दे, सुवासिन हरे दे। अच्छा। छोटे सुवासिन होती हवय। कैसे भांजी, आजा। हो गया। चल, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया। सीख गया, सीख गया, सीख गया। अरे, मैं बहुत अच्छी रंगोली बनाती हूँ। मैं ऑलरेडी साउथ इंडियन हूँ, तो संगवारी हो, देख सकत हो कितना सुंदर मस्त डेकोरेशन होए हवय हल्दी के। हाँ, ये आ गई मेरी बेटी। खुश रहो। कहाँ नहीं चली? इतना लेट का भी है, तैयारी के समय बढ़िया है। सुबह से आए हैं अउ दोला देख ना, मोला तो चिन्हबे नहीं कर। खुश रह नोनी। अउ सब बढ़िया? बढ़िया दीदी। मैं आते ही फिर कहाँ गए रानू ऐसे कह के? खुश रहो। कैसे? कितना एंजॉय करेस कल, तेला पहली बता। बहुत ज्यादा करेस, नींद। बोल, मिस करेस कि नहीं? बहुत ज्यादा। चल ठीक है, लेकिन पानी गिर गिस अउ डीजे बिगड़ गे रहिस हे, तो भांचा ह का कहे, जब तक नहीं बनही तब तक 4 बजे तक बजाबो कहिके फिर लाइस बना के फिर 4 बजे तक डांस करे। चल ठीक है, कोई बात नहीं, एंजॉय तो करे हस ना, ना दीदी? भरपूर। दीदी कहाथे कपल डांस करे से के कहाथे, मोर जेठानी, मोर देवरानी, कतना मिस करे दोनों, दोनों, तेला पहली बता। बहुत ज्यादा। बहुत ज्यादा। हाँ। आज भी वो बचे के दे वो नहीं? कमी पूरा हो जाही आज। कमी पूरा हो जाही, इसे के कहाथे भाई। ठीक है, अभी खाना वाना खिलाथे संगवारी हो, ओकर बाद फिर ना एती तेल हल्दी के अभी तैयारी चलही, तहाँ ले अभी बस्ती के मन खाना वाना खाथे मैं, ओकर बाद तहाँ धमाल मचही। ते धमाल मचही। हाँ। एती पूरा भरपूर तैयारी चलत हे, एकदम मस्त से, अउ एकदम मस्त से मंडप ह सजाए हेवय, अच्छा भी लगत हेवय। तो यही मैं सीखा। अरे दी। उसके पास टाइम नहीं है अभी, मेकअप अरे हाँ, हाँ, एक मोर दीदी है संगवारी हो ए, अउ एकरे यहाँ मतलब मोर भांचा के मतलब दीदी के बेटा के ही शादी होवत हे, हमन यहीं आए हन दीदी यहाँ, त अभी खूब मस्त डांस करे, डांस करे, वाह, 2 घंटा तक किए। अरे 2 घंटा तक मस्त डांस करे, वैसे के कहाथे भाई। अब ये तो मोर भांचा आ गे, भांचा। संगवारी हो, मोर भांचा से मिला आप मन हा। रुक जा 2 मिनट, के साल के छुट्टी में, के साल के, के साल के छुट्टी में आए हैं? हाँ। 1 साल। अच्छा, 1 साल के। आप मन बहुत पूछत रहे संगवारी हो, पर मैं हा अउ दोबारा आप मन ला भांचा से नहीं मिला सके रहे उस बार, तो अब नहीं, अभी मिलावत हंव, मोर भांचा से मिलना हो, यही है जो पहली मतलब फौजी में जो आप मन ला वीडियो देखे बर मिले, तेन भांचा के हरे। यही हमर शादी में दोबारा आए हन भांचा के, मतलब एकर बड़े भाई के होवत हे शादी। चलो ठीक है, फिर और बाद में। वो ना हैंग मारत हे, हैंग मारत हे। वो बाद में ठीक हो जाही। फिर बाद में फिर भांचा से मिलाबो भी, काहे कि अब बड़े भांचा के शादी होत हे ना, तो पूरा भाग दौड़ ह। ए मझरा वाला भांचा के हो गे, तभी थोड़ा काम वाम करत हेवय। खाना वाना होवत हे पूरा। कैसे जी? मोर बाल एकदम सिल्की है। आ जाही ना, आ जाही। आ जाही ना? हाँ। सरक गई बाल, वो बात अलग। ये देख रहे अंदर जान दे का शर्मावत भांचा अभी। भांचा भी शर्मावत, बाद में मस्त दिखाबो हा। अभी पंछा उंछा ओढ़े है ना। ठीक। मांग टीका लगा ले हैं संगवारी, काहे कि अभी हल्दी के कार्यक्रम अभी शुरू होही, एकर वजह से अब हम तो पूरा हल्दी लुक में ही, मतलब घर से ही पहन के आ रहे हैं पीला पीला। दीदी मन बोली पीला पहन के आवे इसे कह के, तब पीला ही पहन के आए हम। तुमन कब आए भांची? अजय? चल। जय जोहार, जय जोहार, खुश रहो भाई। एमन तो पहली से आगे भैया, हमन ला बुलाए नहीं। हाँ भैया, हमन पानी गिरत मा आए हन, बहुत ज्यादा पानी गिरत रही। हाँ, दो दिन लगे। भीगत आए हन। हाँ, दो दिन लगे, बहुत ज्यादा बरसात है। आज तो थोड़ा ठीक है, भीगत आए हन। नहीं, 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 देख, एक संगवारी मिल गए भाई। तब दिखियो। मजा ला हे, देख ले, चलावा ले। आपने चीजें की थी। बैठो। देख, चल, देख, देख, दो ठो देख, चल। ले, दो ठो मोर ती चलिस, दो ठो पायल ती चलिस, दो ठो तोर ती चलिस। खाना खा? मिली? काट के? हाँ, पीढ़ा तो रखे ना। ए मौसी। अब पीढ़ा नहीं रखे, ओकर पैर रखे बर। पीढ़ा, पीढ़ा। बगल में कर दी। नेचुरल। कानून में बढ़िया लगा दो। संगवारी हो, हल्दी के कार्यक्रम शुरू हो गे हवय। भांचा ला भी अब हल्दी लगत हवय अभी। अब बाकी तहां ला बेटी, अब एती मतलब पूरा अब एक के बाद एक हल्दी ह होही संगवारी हो, पूरा मतलब अभी 2-3 घंटा तक चलही अभी हल्दी ह। काहे आजे अभी हल्दी खतम करना हवय ना। 2-3 घंटा तक चलही? हाँ, चलही ना। अभी फेर लेगही तब फेर लाही, एको कनिक बाद निकालही तहां ले। अच्छा। अब पैर लो कर जोड़ ले। हाँ, आओ। तेल डाल दे, पायल, ओही में तेल डाल दे, पल्लवी, डाल दे तेल ओही में। और तेल डाल दे। कैसे करे? कैसे करे? संगवारी, अभी हमन हा सब झन अभी फोटो शूट करवाथन, वो भी चश्मा वाला, एकदम मस्त है, बहुत अच्छा अच्छा फोटो अभी क्लिक करवाएन, अभी अउ बचे है अभी थोड़ा सा। अभी पहले अभी तेल हल्दी चढ़ाथे, तब तक मोर भांची, एती, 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 तब तक मोर भांची अउ ए झन, दोनों झन के फोटो हो जाए जी एखर। अउ मोर एक ठो चश्मा ला भांची रखे, एक ठो चश्मा ला भांची रखे। हाँ, अच्छा, हाँ, दीदी। संगवारी हो, आप मन ह देख सकत हव, ए मन सबो भाई मस्त भांचा के साथ में फोटो शूट करवावत हे, फोटो शूट होवत हे अभी एकर सब झन के अभी। कहाँ गए गा वो लइका मन गा? आन भैया, आना। संगवारी हो, दीदी अउ भैया मन ह फोटो खिंचावत हे, आप मन ह देख सकत हव। ओती बर मोर जेठ अउ जेठानी हरे, मन ह दुनों झन अपन मतलब जोड़ी जोड़ी खिंचावत हे। अउ ओती बर भैया भी न अभी खिंचाही, भैया मन अभी बचे हवय खिंचाए बर। सब अभी लाइन में लगे हवय। हाँ, सब लाइन में लगे, एक एक करके फोटो शूट होवत हे। जोड़ी जोड़ी खिंचवात। हाँ। दुर्गा दीदी कहाँ चल दी? हैं? बोल। हाँ। हाँ, जल्दी जल्दी निकालो। ए जी, मोर मम्मा फोटो। दीदी के चश्मा ला। फोटो खींच, फोटो। जोड़ी से घूमे। हाँ। ठीक है, सबके पतिया। संगवारी हो, खूब अभी हमन हल्दी में डांस करत हवन अभी, अउ थोड़ा सा लाइट बंद हो गया तो थोड़ा रुक गए ना, देखा पूरा हल्दी, पूरा पसीना और हल्दी एक साथ हो गया। ये तो लेकिन खास। लेकिन खास भैया बच्चा, ठीक है। चुपके से पूरा मन हल्दी लगा दिन संगवारी हो, देख सकत हो पूरा हल्दी हल्दी, एकदम हल्दी। ए, ऋषभ! संगवारी हो, मोर जेठानी लड़त हे, वही देख ना, अब ओतका बेला आके, ये ह पता नहीं कति घुस रहिस, हमन नहीं जाना, हम देखत नहीं। तो देखा दीदी? महूँ नहीं देखे, ये दीदी सरासर झूठ बोलत हे। ओकर सास भले देखे होही। हाँ। हाँ। वो अपन देखे, हमन नहीं देखे। हमन देखे ना, ऐसा करते में रहना चाहिए। हल्दी नहीं लगवाई के संगवारी हो। नहीं का हल्दी नहीं लगाए हो दीदी। बहुत बड़े गलती, बहुत बड़े। संगवारी हो, हल्दी तो अब हल्दी के कार्यक्रम तो हो गए और डीजे में भी खूब डांस करे हन। एकदम मोर दीदी बैठे हवय। Full enjoy. हाँ। हमार परिवार बहुत बड़े परिवार है। हाँ, सही बात है। खूब बहुत एंजॉय होथे। हाँ। बहुत बहुत तुमन लाइक करे के। हाँ। बेबी, उसको छोड़ दे। देखा तो, देख ना तोर बहिनी, देख, देख, फूल बरसावत हे मोर हल्दी के। जल्दी जल्दी करो।